रामचंद्र भगवान की, गौ माता की। कांटो लाग्यो जी, सत्संग रो खटक रह्यो दिन रात। जीरे शब्द रूपी तीर लागे ना, वाने नींद नी आवे। और नींद संसार में नौ जणा ने कोनी आया करे। नौ जणा कदी सोया कोनी। पहला वो नर जाण जिण घर बेटी कंवारी आंगणा, दूजा वो नर जाण जीरे माथे वे कर्जा घणा, तीजा वो नर जाण जीरे घर में अन्न धन का भंडार घणा, चौथा चुगलीखोर जो रीझे और रिझावणा, पांचवा चतुर सुजान खुद समझे दूजा ने समझावणा, छठा वो नर जाण जीरे तन मन में रोग घणा, सातवां वो नर जाण जीरे जग में बैरी दुश्मन घणा, आठवां वो नर जाण जो रवे भक्ति में भजन माला फेरणा, और नम्मा वो नर जाण जीरी गंदी नीति राखणा, और इता ने नींद नहीं आई जग में भेरू भगत का बोलणा। नौ जणा कोनी सोवे। जीरे पिता रे घर में बेटी कुंवारी, उण पिता ने नींद नी आवे। जीरे माथे दुनिया भर को लेणो हुई जे, बीने भी नींद। अबे तो कहता हुई जे तो वेला बळंदन मांगण वाळो रोवे तो रोवे, खूंटी खांचो ने आगी। घणो देवाळो हुई जे, बीने भी नींद कोनी आवे। ज्यूं रियलिटी है, जीरे घर में देवाळो वे, टोटो वे, बीने नींद कोनी आवे। और तीजो आदमी जीरे घरे घणा पैसा आवे, बीने भी नींद कोनी आवे। अलमारी में गांधी जी पड़िया, दाबियोड़ा तकिया रे हेटे 2-2 लाख रा नोट पड़िया, किण नींद आवे? माछर भड़को, थारा चोर आयो। हेंग रा छाती धड़का खावे, नींद आवे? मैं तो कहूं ईरे वास्ते है जो हेंग गौशाला में टेक दो। नींद तो हरी लो, कम से कम एक जिंदगी में सुख री नींद है, बा भी नी ले सकां। जणा आपां जूण भुगतां, आपण पीछे पशु हरो है, जीमिया पछे खूंटा कन आडो तो वे, ईरे पीछे तो पशु घणो हकरो है। मैं तो काल सुबह री होच नी करूं, सुबह कांई वेणो, कांई वेणो है, जो दुनिया रो वे, जो आपणो वे। अरे वो धणी मारे थोड़ी है, भूखा नी मारे वो। अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम, जाने दाता पूरवे चूण बराबर। देवे ना शाम पहली पहली, अजगर ने भी तो जिमावे। अजगर केड़ो वे अजगर, ओ अजगर, अजगर को डील देखियो, अजगर दिन में कितो हाले? 2.5 पाउंडा। दिन में सिर्फ 2.5 पाउंडा ही चाले अजगर, इतो शरीर है बीको। फिर क्या जणा है? दिन में 2.5 पाउंडा शरीर हाले, 2.5 पाउंडा रो खाणो कितो वे, बीने ही भगवान देवे। वो भगवान के भरोसे है, बीने शाम पहली पहली देवे। पूरे दिन आकाश में किता जिनावर उड़े, फैमिली में जावे तो कोनी। अठे तिगरी हूं लड़े है, मारो हफ्तो थू ले लियो, मारो नाव मांडी कोनी, मेट ने अबके देख लेऊं, कोड़े री ठोक, वाह भाई वाह। पछे कांई वे जी, हफ्तो ही लगी बेली। कांई फर्क पड़नो, धणी दे जणे हुई ना। अरे जिमाई तो बो, पेट कुण भरी? मालिक भरी साहब। आपां थामा करणो, थूक उछाळणो, पेट कोनी भरीजे। बाया डबो। ये अनड़ पक्षी आकाश में उड़े, जिंदगी में कदी धरती माथे, मीराबाई कह्यो ना, अनड़ उड़े आकाश में धरती पांव नहीं देवे, बाने दाता पूरवे मण भर चूण चुगावे। अरे मैं अमलीड़ो हरि रा नाम रो, मने बाइड़ घणी आवे, और नशा रो कांई कीजे चढ़ उतर जावे, नशो करो हरि रा नाम रो। अनड़ आकाश में रहे, जिंदगी में धरती माथे पग नहीं देवे, बीने दाता ऊपरे जिमावे। अजगर को खाणो केड़ो है? अजगर जीमण कांई जीमे? इतो भारी खाणो, माफ करना, अनड़ पक्षी। संत अनुमान लगायो, संत कहवे आ चीज कि अनड़ पक्षी एक हाथी रा बच्चा ने पंजा में उठार ऊपर ले जावे, जब सपोजली वो आवे ना, तो एक बच्चा ने उठार ले जावे, और वो एक टेम रो खाणो हजे भी रहे। अब देखो, यार वो अंडो ही आकाश में ही देवे, अंडो ही आकाश, अनड़ पक्षी अंडो भी आकाश में देवे। यार अंडा में पावर कितो, ऊपरू अंडो जमी माथे आवे ना, जमी रे अड़ियों फैली बीचो निकल पाछो उड़ जावे। अब देखो धणी री रचना देखो साहब, मालिक री कितनी कलाकारी है, हैं? आपां तो खाली मिंदर में अगरबत्ती जोई, आपां देखियो कांई हो। जको कहे, मैं तो 3 साल हो गया मिंदर में जाऊं, महाराज की भरे पड़ियो ने, भरे पड़े धूड़, पेट में पड़िया भाटा क्यों भरे पड़े? लोग 50-50 साल वेगा, एमपी, इंदौर, उज्जैन, पंजाब, हरियाणा, पैदल रामदेवरा आवे। हगळा रे भळे पड़ती वे, लोग हेल सुपाती जावे। कोई रे पड़ती वेला, अर कोई रे पड़े भी है, कई ने बाबो मार्ग में दर्शन, विश्वास होणो चाहिए। यार कई जीमणे ठोकू, थैलो घाल्योड़ो खाक मेरे बिस्कुटों कट्टो भर ले पाछो आए। छोरा खावे बेटा टूंटी टूंटी पारले जी, मारा पापा लाया, पापा भंडारा में लाया, बस कोई पया दे लाया। मगतो एक नंबर हो। धणी रो विश्वास जरूरी है। आज मूंग बाया तो काले सुबह फळ्या कोनी लागे, 4 महीना इंतजार करनो पड़े। महात्मा समझावे, धनजी रे लाग, दुर्जी रे लाग सुदामा रे लागो, दुर्जी रे लाग सुदामा रे लागो, मीराबाई रे लागो। दुर्जी रे लाग सुदामा लागो, नरसी मीरा लाग, नरसी जी रे लागो, सुदामा रे लागो, दुर्जी रे लागो। सुदामा ने देखो तीन मुट्ठी चावळा, तीन मुट्ठी चावळ में तीन लोक रो राज धणी दे दियो। भगवान कृष्ण बीने केवे दोस्ती। भगवान कृष्ण कने सुदामा जी गया ना, चावळ लेर गया, बा लुगाई बड़ी होशियारी सुदामा की। कियो भगवान कृष्ण कने जाओ, वो धणी है, इतो मोटो राज रो राजा है, थाने कीं कीं दे। जण सुदामा तो फाटोड़ा गाबा पैर गियो। तीन मुट्ठी चावल, सुदामो भी मुट्ठी चावळां ने छुपावे। भगवान कृष्ण के कीं कीं लायो? बोले नी लायो। बोले लायो। आगे देखे तो चावल। अरे म्हारी भाभी मेली प्रसाद। बोले हाँ। भगवान एक मुट्ठी जीमिया, दो मुट्ठी जीमिया, तीजोड़ी मुट्ठी जीमने लागा, रुक्मणी हाथ पकड़ लियो, प्रभु अरे करो कांई हो, दो लोक रो राज तो दो मुट्ठी में दे दियो, तीजोड़ी मुट्ठी जीमगा तो आपां ने फैमिली में नी मांडेला। ओ हगळो राज सुदामो ले जणा आपां रा भाणिया भाणकी कठे रमी। देखो साहब, कितनी कृपा भगवान की है। सुदामा इतो गरीब ब्राह्मण हो जका ने भगवान गरीबी कोनी देखी, बीरी भावना देखी कि म्हारो मित्र है, म्हारे भेळो पड़्योड़ो है। इतनी दोस्ती है भगवान सूं, जण प्रीत लागे। भगवान कह्यो, इयां नी मिले, मैं थने इतो होरो थोड़ी मिलूं, हूँ जण तो घणो ही नेड़ो हूँ, आंतरो जण घणो ही। काशी में ही कोनी, मथुरा में कोनी, है जण अपणे घर में। नैनो बण जा नानका, राई रा बांटा 20, अर 20 रा 30 बणे थने जद मिले। यूं भगवान मिले, छोटो वेणो पड़े, नैनो झुकणो पड़े साहब, मिंदर में जार माथो टेकणो पड़े। आपां तो नाग निवणी कोनी करां, बारू करां, हालो, आ होमणी थारे साट देऊं। ये होमणिया रा भूखा कोनी, मिंदर घणा ही पड़िया, कठे जार भाटा साटे ने टोली खांड। महात्मा समझावे, दुर्जी लाग पेलादां लागो, नरसी मीरां लाग, सेन भगत के ऐसो लागो, रटत रह्यो दिन रात। सेन जी महाराज विया मध्य प्रदेश में दामाखेड़ो गांव, दामाखेड़ा रे कने एक झावर नगरी है, उठे सेन समाज, नाई समाज में संत हुआ सेन जी महाराज। सेन जी, सेन जी रे धर्मपत्नी घर में भजन करता, संत बांरे घरे आ गया और उण दिन राजा रे घरे बांरे पहरो देणो, क्यों राजा रे कोढ़ वियोड़ो। सेन भगत घर संत पधारिया, समझा ने सासो है भारी, मणदां री वे जारी, ममता ने डोले। सेन जी ने जाणो राजा रे घरे पहरा में, राजा रे वियोड़ो कोढ़, कोढ़ वे जण नींद कोनी आवे, जण बीरे हवा घालणी पड़े रात रा। एक एक आदमी ने दियोड़ो पंखो कि रोजीना एक आदमी हाजरी में आवे और म्हारे हवा घाले और म्हारे नींद अड़ावे। उण दिन ही सेन जी री बारी, अन उण दिन ही सेन जी रे घरे आई गया संत। सेन जी जाई लुगाई ने कह्यो, केवे सेन जी, सुणो स्त्री, मैं जावां राजा रे ताई, थे कामण सेवा में रहिजो। कोई चूक नी वेणी म्हारा संतां रे। सेन जी री लुगाई कहे, गेला वेगा, घरे मेहमान आया हो, थे राजा रे जाओ, बळंदो ढीरे दो ने राजा रे, मरंदो कोनी। एड़ो राजो पछे कांई आपां रे 2-2 हजार नोट पुगावे, ढीरे लागा कोढ़िये रे। बोले नहीं। सेन जी री लुगाई कहे नहीं, राजा छोड़ी तो नगरी राखी, राजा रूठी तो नगरी राखी, संत रूठ गया तो तीन लोक में जगह नी मिले। पतिदेव मत जाओ नौकरी में, मत जाओ सेवा में, मत जाओ राजा रे हाजरी में, मैं कहूं थाने। अब साहब सतवंती लुगाई कहणो मान लियो। पूरी रात सेन जी और सेन जी रे धर्मपत्नी भगवान ब्राह्मण देवता संतां री सेवा करी, बे भगवान आ। राजा रे कोढ़ री हाजरी में सेन जी गया ही कोनी। अनु भगवान रात री 12 बजी मन में विचार करियो, रे सेना री हाजरी ही, सेना री हाजरी में सेनो आयो नहीं, अब नहीं आऊं तो, अब मैं नहीं जाऊं तो सुबह सेना ने खत्म कर दे। सेनो सेवा में लागोड़ो संतां रे। भगवान तीन त्रिलोकी रा नाथ आया और कोढ़िया राजा रे ज्यूं हाथ लगायो, पूरी काया कंचन। कोढ़ झड़ गयो कोढ़। आधी रात पोर को तड़को, हर बणिया सेना नाई, राजा रे शरीर के हाथ लगायो, कंचन कर दी देह सारी, मणदां री वे जारी, ममता ने डोले, समझा ने सांसो है भारी। सुबह राजो 12 बज गई तो जाग्यो ही कोनी। जरा सेन जी रे कोई एंटी पार्टी वाला उठे नौकरी करता, मन में विचार करियो, राते कुआ जी आया जो राजा रे खटको दाबगा कंटाळो। कोई मीणियो मसळ दियो, क्यों रोजीना करावे, हाय हाय करे जो बैठो। सेन जी लागे उस्तरो लेन आयो जो गळा कन चीरो ठोक दियो। हाँ, बस। चीरो ठोक दियो। 12 बजी, हर के राजो एकदम आळस मोड़ उठ्यो, क्यों सुख री नींद है, आराम हूं उठ्या करे। अब आदमी रे 40-50 लाख रुपया कने वे, वो गेल सुबह बेगो उठी। ब्याज आवे, मजा करा। अब राजा ने सुख री नींद ही उड़ती नी आई, क्यों जिंदगी में कोढ़ रे अलावा कीं देखी कोनी। राजो उठ्यो, उठते ही आळस मोड़ कियो रे, राते पोरो कुण को? हर के वो सेन जी रो मोटो दुश्मन हो, कियो राते कुआ जी रो हो, कुआ जी रो, मैं लाऊंगा ही बुलाइन। कि मिठाई अब सेन जी राते हाजरी में आया कोनी, अर सेन जी ने पक्का मरावणा है। कियो जल्दी जाओ। राजा उठ्यो और पहरादार ने, हलकारा ने हेलो करियो, जाओ सेन जी ने बेगा वे जिता बेगा ल्याओ, जिता जल्दी वे जिता ल्याओ, मांगे जको देऊं। जाई हलकारो हेलो मारियो, सेन भगत घर है काई, थाने राजा बुलावे रावळ है, मांगे सो ही मिले। उण समय सेन जी महाराज ने हाथ जोड़िया गुरु महाराज ने, केवे सेन जी सुणो गुरु जी, एक अरज सुणजो मारे ताई, जीवता रिया तो आपां पाछा मिलांला, नितर मिलांला सरगा रे माई। जाऊं घंटा खांड, लुगाई ने कह दियो मैं आऊं, अबार तो जाऊं यार, पाछो यदि घंटे 2 घंटे नी आऊं जणे बोरियो खूंटी में, तो समझ लीजे मंगलसूत्र निटगा। क्यूं, म्हारे तो राते हाजरी में गियो कोनी, मने ठा म्हारी मौत पक्की है। लुगाई ने कह दियो, हूँ टाबरां रो ध्यान राखजे, महाराज ने बढ़िया हीख दे दीजे, हूँ घंटे खांड में देख लीजे, हूँ तो हकरो, नीतर पछे डेरा होट लीजे बस। हाँ, दूजी तैयारी करो गंगा जळ आळी। अब बठूं सेन जी निकळ्या। जाय सेन जी प्रणाम करिया। सेन जी ने देखता ही राजो कुर्सी माथे बैठोड़ो दौड़न हामो आयो। राजो आय परो सेन जी रे पगां लाग्यो और सेन जी ने जाय राजा री कुर्सी माथे बिठाया। देखो सेन जी खिदमत करण आळो राजा री कुर्सी माथे बैठा। देखो कृपा, देखो धणी, देखो भिखारी ने राजा बणावे, राजा ने भिखारी बणावे। अब छा बेचण आळो प्रधानमंत्री बण सके तो आपां रे कांई औकात कोनी कांई? लेकिन विश्वास जरूरी है। हाँ भाई, जो प्लेटफार्म माथे चाय बणावे, जो कांई प्रधानमंत्री बण सके, 10-10 साल देश ने रुखाळ सके, हाथ रुखाळी। केणो एड़ो युग पुरुष पाछो धरती माथे 125 साल बाद में ऐसा युग पुरुष आया, जको डिसीजन लियो कि अयोध्या में राम मंदिर बणनो चाहिए। बाकी इतना दिन आपां खुद ही ये तालियां बजावां, आवता जठे तालियां बजावता और फिरी है। 125 साल पहले एक नरेंद्र नाथ आया था जिसका नाम था स्वामी विवेकानंद। 125 साल पहले देश में युग पुरुष आयो और के पाछो 125 साल में ओ धणी आयो। मैं कोई पार्टी री बात नहीं करूं, क्यों मैं कोई पार्टी रो आदमी कोनी हूं, मेरी एक ही पार्टी है, खाली गौ माता। मैं निर्दलीय आदमी हूं, लेकिन मैं सच्चाई के साथ साथ देता हूं। जिस आदमी ने ओ बीड़ो उठायो ना राम मंदिर वाळो, वो कोई रो बाप दादो नहीं उठा सके। रात री 2 बजे सुप्रीम कोर्ट ने खुला डिसीजन लेणो बहुत बड़ी बात है साहब। छाती में 56 इंच रो काळजो चाहिए, जण ए डिसीजन ले लीजे। नेटियो ने साहब, पूरी गिरे मेड़ दी, पूरा देश में नेट बंद कर, अगला एक नाली में बैठा, अगला भेळा। कीं वियो तो कोनी, बोले, मिनख मरी ने कतल वे, मिनख लाशां बिछीजी ने कांई बिछीजी, वे तो कोई दरिया कोनी बिछीजी, लाशां रो तो घणो वे। कई रा तंबू उठ दिया मोटा मोटा, कोनी उठिया कांई? कई री मोटी मोटी दुकानां बिना टिन नंबर री हैंग फ्लॉप। ओ धणी एकलो ही डाडे, कोई कीं बिगाड़ता वे तो। युग पुरुष जिरे माथे भगवान की कृपा वे, माता पिता री कृपा वे, गौ माता री कृपा वे, बीरो कोई कुछ नहीं बिगाड़ सके। अबे सेन जी महाराज के, प्रभु राजा, मैं बी कुर्सी माथे नहीं बैठ सकूं। आ कुर्सी म्हारे काबिल कोनी, म्हारे तो वही है खिदमत करनी, अर गाम ऊं धान लेर आणो। राजा केवे, सेन जी, आ कुर्सी थाने, अर दाल बाटियो मने। मने अबे राज नी करणो, मने म्हारो नयो जीवन मिल्यो है, थे हमारो राज। सेन जी कहे, बाबूजी, मैं तो पूड़ियां बंटण आळा, जा रहा हूं पूड़ियां करण आळा, न्यूता देवण आळा घर घर, माऊं राज नी हमाळे। राजा कह्यो, मांगो जको ही मिले। सेन जी, राजो घणो जिद कर लियो, सेन जी के एक चीज दे दो। अब थे घणो ही कहो, देऊं, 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 एक चीज दे दो, दूजो कीं नी मांगूं। बोले, कांई? राजो देखियो कोई 10-15 बीघा खेत मांगे हाईवे माथे। कांई चाहिए? बोले, मने चाहिए राते थारे हाजरी में आयो जको। थारे शरीर टच कुण करियो? मने चाहिए राजा अलख अविनाशी, वो राजा तू देवे कांई, थारी हिम्मत है वो देवण की? राजा रा आंख्यां में आंसू पड़ने लागा। राजा के थे कोनी आ गए? सेन जी के घरे नींद लेतो। क्यों, कांई बात करो? बोले, मैं तो खुद ही थारूं डरतोड़ो कोनी, मैं की मारी नी तरी, लुगाई ने कही ना, यो बोरियो खूंटी में राखिए। अब फ्री करो तो टेम माथे घरे जाऊं, संत कळपे म्हारे घर मांय। मने थारी सेवा करणी साहब। एड़ो भाव हो सेन जी महाराज रो, नाम अमर कर दियो। सेन भगत रे ऐसो लागो, रटत रह्यो दिन रात, कांटो लाग्यो जी भक्ति रो। हाँ जी। हाँ, 11,000 रुपया गौ माता रे दिया श्रीमान रामनिवास जी महिपाल जी मुंडेल, बहुत बहुत धन्यवाद आपने, बहुत बहुत साधुवाद। भगवान खूब लक्ष्मी दे, खूब अन्न धन के भंडार भरे रखे। देत को हरि देत है मार मार के हेला र, नहीं देत को क्या देत गाफल फिरो गेला। देत को हरि देत है कहे सुदामा दास, नहीं देत को क्या देत तू फेरा फिर 50। देत को भगवान घणो ही देवे, छप्पर फाड़ फाड़ देवे, लेकिन हमेशा हाथ यां राखणो। भगवान कहे कि तू हाथ उतर दे, मुंडो कदी मना मत दे। धणी कदी भूखा, आपां इतना जणा बैठा, कोई भूखो हुए कांई? भगवान सबरो ध्यान राखे। जो प्लेटफार्म माथे होतो बीरो भी भगवान ध्यान राखे। जो दिल्ली में कुर्सी माथे बैठो बीरो भी भगवान ध्यान राखे। अर जो जेल में चार ताड़ियां में पैक है बीने भगवान जिमावे। अर आपां बैठा जका ने जिमावे, रोडां माथे जका कितना जिनावर फिरे आने भगवान साम पहली पहली जिमावे। पेट तो हगळां रो ही। हाँ चलो, कोई मेहनत ज्यादा करे, कोई कम करे, कोई प्लास्टिक थैली खावे, कोप खावे, गिलासा खावे, पेट तो बेरो ही भरे, भगवान भरे साहब। हाथी ने मण और कीड़ी ने कण, वो दाता धणी पूरव्या करे। धनजी रे लाग, गिनका लाग गोपीचंद लागो। गिनका लाग गोपीचंद, गिनका एक कुकर्म करबाली औरत थी, जिरे घर में एक सुओ पाल्योड़ो। वो सुआ ने राम राम सिखाती। अर ऐसो शब्द रो तीर लागो, गिनका कुकर्म करती, लेकिन शब्द रो कांटो लागो कि सुओ राम राम करे पिंजरा में, जण मैं कित्ती भली बैरण हूँ, नाजोगा काम करूँ, मैं क्यों नहीं भजन कर सकूँ? साहब, ऐसो भजन करियो, ऐसो भजन करियो जिनका शास्त्रों में लिखा है, सात बार उज्जैन नगरी ने बैकुंठ में लेगी। ऐसी औरत जो कुकर्म करती, गंदा कर्म करती, जकी बैकुंठ में उज्जैन नगरी ने ले जा सके, जणा आपां री कांई औकात कोनी कांई, लेकिन विश्वास कोनी। औकात तो है, लेकिन हाथ घालां कोनी। भाटो कांई ऊंचेला नी ऊंचेला, छिंतीज गा जणे, आ जणे बा रात निकल जाए पूरी। बा ई बात है, रजू रेण अंधारी, सर्प निहारी, सर्प निहारी, बो लागो भारी। अरे जद भया उजियारा तो बो भागो भारी। गुरु ज्ञान बतायो, जग झूठ लखायो, जग झूठ लखायो। पछे बाने नेचो आयो जिते रात तो बी जेवड़ी का तोड़ा में हाप हमजियो तो पूरी रात ऊभो भुइयां मरियो, धके जाए न बचा, न धके जाए। अरे जेवड़ी है, जेवड़ी है, जेवड़ी रे चक्कर में हाप हमज लियो, आखी रात ऊभो रेगो, गया भी तो क्यों ज्ञान हो कोनी। बा ई बात है, मिर्गा जळ दीसे, पियो न पीसे, पियो न पीसे, विषवा पीसे। सीप अनूपा कर जाण्यो रूपा। अब गांठ बांध ले सीप री घरे। नंदी रे कने ऊभो जो, नंदी रे कने सीप री आई पाणी में बे बे। देखियो चांदी है जो लुगावड़ी रे गेणो घड़ावां पीळी पटकर। सीप रे हूँ भर लायो गांठ। लाइन लुगाई ने कियो, किता घड़ाई? तिमणिया, टेवटा, टूसी, मंगलसूत्र, बादलिया, ऊभोड़ो पटकी जो सीप रे सूरो वेगो। कियो आ तो उनिया ने घासो देवे जेड़ी कोनी री भी। सीपरिया, सीपरिया हूँ कद भया ने भूपा, मैं हूँ कद राजो बणे भाई। तृष्णा है। गिनका लाग गोपीचंद लागो कर्माबाई के साथ। सही सुल्तान भरतरी के लागो राज छोड़ बन जात। एक एक शब्द रा तीर लागार बेड़ा पार कर लिया। और जिने शब्द रो कांटो लागे बीरो मोटो कांई वे, जिने शब्द रो तीर लागे बी आदमी रो हाल केड़ो वे। ई भजन में बतायो कि एक तो नींद नी आवे, एक बीने अन्न कोनी भावे। मीराबाई कह्यो ना, अन्न नहीं भावे, नींद नहीं आवे, बिरह सतावे मोय, घायल ज्यूं मैं फिरूं भटकती तोय, मारो दर्द न जाणे कोई। अरे घड़ी नहीं आवड़े समरा थारा दर्शन बिना, तू हो मारे प्राण प्यारे मिलणा किण विध होय। तो बीजलदास जी महाराज कहवे, नैणा नींद अंजन नहीं भावे, मारे दर्द घणो घबरात। कई घणो भगवान को नाम लेवे जण लोग कहे पागल वेगो। इरे माला माथा में चढ़ गई हो, पागल, पागल कोनी, मैली मार गिड़का काढे। 108 चक्रियो वेवे। और 108 रो चक्रियो तो महापुरुष साहब छोटो बतायो राम। आपां बोलां ना राम राम सा, आ माला है। आ कोई फॉर्मेलिटी कोनी है राम राम सा, बहुत बड़ी माला है। बहुत बड़ी माला है राम राम सा। राम राम सा में वे 108 नांव, खाली दो बार बोलणो। र, राम ने लिखो, आप राम ने हिंदी में लिखो ना, तो रे, आ और म। रे है 27वां नंबर माथे, आ है दूजा नंबर माथे, और म है 25वां नंबर माथे। 25 प्लस 2 प्लस 27 कता विया? 54। 54 ने 2 गुणा करो, 108। तो माला कती वे? 108 ही माला वे, मिणिया किता वे? 108 ही तो मिणिया वे, जो र आ न म, 54 प्लस 2 प्लस, नहीं, 25 प्लस 27 प्लस 2, 54, 54 इंटू 2, राम राम सा, इतना ही तो करणा है। और करणो माला कितनी वे? अब एक में खातो खुला के माथो थोड़ी चेपा, अंगूठो ही तो चेपा, बस खातो खुले है। वो मैनेजर तो आ थोड़ी कहे थार चोटी रा फिंगरप्रिंट दे, आ थोड़ी कहे थार गोडा सही लगा ने गोडो चेप, खाली अंगूठो ही तो चेप। शरीर घणो ही लाख रुपया रो है, पण उठे जरूरत ई अंगूठा री है। तो सजनो शरीर घणो ही लांटो, धान खाऊं ने घणी मोटी फैक्ट्री है, 1 कुंटल रोज रोज जीमे, लेकिन राम राम सा कोनी निकले तो वो शरीर काम रो कोनी। हाँ, अब गळा में घणो ही 35 तोला होनो पेरियोड़ो, पण बैंक में जावां गळा री पूछ कोनी, उठे हाथ री पूछ वे। क्यों दस्तखत हाथूं वे, गळा कोनी वे, आ कोनी के अड़बागो कर दे, पेन अठे घाल जो मार कंठी में आ मोटो टूसी पेरियोड़ी है, बा काम की कोनी। भजन बिना रेगो नर पशु के समान। महात्मा भजन में समझावे, केवे भाई, समय समय की वार्ता समय समय पे ठीक, समय तो बणावे बादशाह, समय।